जयकारा शेरवाली दा साचे दरबार की डीजे रंजन विस्फी डीजे रंजन विस्फी भीड़ लागल छो गे भीड़ लागल छो भीड़ लागल छो तोरा भवन गे ऑनलाइन तू दिहा दर्शन गे भीड़ लागल छो तोरा भवन गे ऑनलाइन तू दिहा दर्शन गे करबो सर्च मा गूगल पर तोरा तके दर्शन क दिहा धन धन गे भीड़ लागल छो गे भीड़ लागल छो भीड़ लागल छो तोरा भवन गे ऑनलाइन तू दिहा दर्शन गे भीड़ लागल छो तोरा भवन गे ऑनलाइन तू दिहा दर्शन गे भीड़ लागल छो तोरा भवन गे ऑनलाइन तू दिहा दर्शन गे डीजे रंजन विस्फी डीजे रंजन म्यूजिक तोरा दरबार गेलियौ जे गोरे गोरे मैया दर्शन करे लागे भोरे भोरे चुनरी चढ़ाने पेलौ जोरे जोरे तोरा चुनरी चढ़ाने पेलौ जोरे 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 तोरा दरबार गेलियौ जे गोरे गोरे मैया दर्शन करे लागे भोरे भोरे चुनरी चढ़ाने पेलौ जोरे जोरे तोरा चुनरी चढ़ाने पेलौ जोरे जोरे अब घरे पकड़ बौगे पूजा सुन यूट्यूब से तोहर भजन गे भीड़ लागल छो गे भीड़ लागल छो भीड़ लागल छो तोरा भवन गे ऑनलाइन तू दिहा दर्शन गे भीड़ लागल छो तोरा भवन